एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पवन वर्मा। गृह मंत्री अमित शाह होर अज्ज नमीं दिल्ली च आजादी दा अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौरा उप्पर मेरा गांव मेरी धरोहर नांऽ दी अनोखी पैह्लकदमी गी शुरू करोआङन। आजादी दा अमृत महोत्सव दे समापन दे तौरा उप्पर सरकार आसेआ मेरी माटी मेरा देश नांऽ दे कार्यक्रम दा आयोजन मुल्ख भरै च औंदी 9 अगस्त शा लेइयै 15 अगस्त तगर करोआया जाग। जम्मू दे भगवती नगर आधार शिविर थमां 3111 अमरनाथ श्रद्धालुएं दा जत्था अज्ज बडलै कश्मीर घाटी लेई रवाना। कल संझा तगर 3,60,000 शा मते श्रद्धालुएं अमरनाथें दी गुफा च शिवें दे हिमलिंग रूप दे दर्शन करी लैते दे हे। मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें शैह्रै च रौह्ने आह्ले लोकें दी आवास सरबंधी जरूरतें गी पूरा कीते जाने दी हिमायत कीती ऐ। जम्मू कश्मीर दे 78 शैह्री मुकामी निकाएं लेई भारत सरकारै अमृत 2.0 तैह्त पानी सरबंधी कार्य योजनाएं मंजूर कीती ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। गृहमंत्री अमित शाह होर अज्ज नमीं दिल्ली च आजादी का अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौर उप्पर मेरा गांव मेरी धरोहर नांऽ दी अनोखी पैह्लकदमी गी शुरू करोआङन। एह् संस्कृति मंत्रालय दी विशेष पैह्लकदमी ऐ। शाह होर कुतुब मीनार कश इक बड्डे कार्यक्रम दौरान इस वर्चुअल मंच दी आधिकारिक तौरा पर शुरुआत करोआङन। साढ़े संवाददाता दी रिपोर्ट मुजब, इस कार्यक्रम दौरान बक्ख-बक्ख ग्राएं दे लोकें ते गृहमंत्री अमित शाह हुंदे बश्कार विशेष गल्लबात होग। इस परियोजना दा मुक्ख मकसद भारत दे 6.5 लक्ख ग्राएं गी सांस्कृतिक नक्शे पर आह्नना ऐ। इस परियोजना दे पिच्छें दा मुक्ख विचार भारत दी संस्कृति ते रिवायतें गी बढ़ावा दिंदे होई आर्थिक विकास ते समाजी सद्भाव लेई बत्त पद्धरी करना बी ऐ। इस पोर्टल पर हर इक ग्रां दे बारे च टकोह्दी जानकारियां उपलब्ध होङन। सरकारै आखेआ ऐ जे मेरी माटी मेरा देश नांऽ दे कार्यक्रम दा आयोजन मुल्ख भरै च औंदी 9 अगस्त शा लेइयै 15 अगस्त तगर करोआया जाग। एह्दे लेई तकरीबन 7500 ब्लाकें थमां चुने गेदे नौजवान कर्तव्य पथ नमीं दिल्ली च किट्ठे होङन। अगले म्हीने होने आह्ले इस बड्डे कार्यक्रम लेई एह् नौजवान अपने राज्यें दिएं ग्राम पंचायतें जां ग्राएं थमां मिट्टी अपने कन्नै लेइयै औङन। मेरी माटी मेरा देश नांऽ दी इस पैह्लकदमी तैह्त आयोजित होने आह्ले बक्ख-बक्ख कार्यक्रमें दिएं त्यारिएं दा जायजा लैने आस्तै कल नमीं दिल्ली च ग्रामीण विकास विभाग दे सचिव शैलेश कुमार सिंह ते युवा मामलें सरबंधी विभाग दे सचिव मीता राजीव लोचन हुंदी प्रधानता तैह्त इक बैठक लाई गेई। ध्यानजोग ऐ जे आजादी का अमृत महोत्सव दी शुरुआत 12 मार्च 2021 गी साबरमती थमां डांडी तगर इक मार्च कन्नै कीती गेई ही ते हून मेरी माटी मेरा देश अभियान एह्दा समापन कार्यक्रम होग। पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन चौधरी होरें आजादी का अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौरा पर मेरी माटी मेरा देश अभियान लेई कार्य योजना पर चर्चा गितै कल सरबंधत अधिकारिएं दी इक बैठक लाई। इस दौरान स्वतंत्रता दिवस दा जश्न मनाने लेई बक्ख-बक्ख गतिविधिएं ते त्यारिएं पर चर्चा कीती गेई। मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त हर इक पंचायत थमां मिट्टी यात्रा कड्ढी जाग। एह् यात्रा साढ़ी धरती ते इत्थूं दे लोकें बश्कार पक्के रिश्ते गी दर्शाग। एह्दे अलावा हर इक पंचायत च 75 रुक्ख बूह्टे बी लाए जाङन, जिंदा मकसद पर्यावरण दी सांभ-संभाल गी बल देना होग। इस मौके सब्भनें सरकारी इमारतें ते इदारें च कार्यक्रम आयोजित करोआए जाङन, जिस दौरान लोकें गी पंज प्रणें बारै सगंध चुकाई जाग। देशै दे स्वतंत्रता सेनानियें दे सम्मान च अमृत सरोवरें कश बी कार्यक्रमें दा आयोजन कीता जाग। डिप्टी कमिशनर होरें सरबंधत अधिकारियें पर जोर पाया ऐ जे ओह् आजादी का अमृत महोत्सव दा जश्न बड्डे पैमाने पर मनान ते इस दौरान सब्भनें दी सुरक्षा दा बी खास ख्याल रक्खेआ जा। इस दौरान मकामी नायकें दा विशेष सम्मान कीता जाग। एह्दे अलावा स्वतंत्रता सेनानियें दे परोआरें गी बी सम्मानित कीते जाने दा कार्यक्रम आयोजित होग। जम्मू कश्मीर पुलसै आखेआ ऐ जे उ'नें दक्खनी कश्मीर दे कुलगाम जिले च पीएचडी दे इक स्कालर सनै त्रै मुश्तबा लोकें गी गिरफ्तार करियै नौजवानें गी आतंकवादी गुटें च भर्थी करने आह्ले इक गिरोह दा पर्दाफाश कीता ऐ। साढ़े जिला संवाददाता खुर्शीद पडरू मुजब, कुलगाम दे एसपी साहिल सरंगल होरें इक संवाददाता सम्मेलन दौरान दस्सेआ ऐ जे उ'नेंगी डाक्टर सबील नांऽ दे इक संदिग्ध दी तपाश ही, जेह्ड़ा कुलगाम जिले ते एह्दे आले-दुआले दे इलाकें दे युवाएं गी आतंकवादी गुटें च भर्थी करने लेई कम्म करा करदा हा। इस बारै कार्रवाई करदे होई पुलसै इक विशेष जांच नाका लाइयै डाक्टर रुबानी नांऽ दे व्यक्ति गी गिरफ्तार कीता। ओह्दे शा पुच्छ-गिच्छ करने पर एह् पता लग्गा जे ओह्दा गुप्त नांऽ डाक्टर सबील ऐ। ओह् केंद्री यूनिवर्सिटी कश्मीर दा पीएचडी स्कालर ऐ ते उन्नै उत्थै असिस्टेंट प्रोफेसर दे तौर पर नौकरी लेई बी आवेदन कीते दा ऐ। शुरुआती पुच्छ-गिच्छ दौरान एह् पता लग्गा जे उन्नै द'ऊं नौजवानें गी आतंकवादी गुटें च शामल होने लेई बरगलाए दा ऐ। ओह्दे शा पुच्छ-गिच्छ परैंत पुलसै हिजबुल मुजाहिदीन ते जैश-ए-मोहम्मद गुट लेई कम्म करने आह्ले द'ऊं होर ओवरग्राउंड वर्करें गी हिरासतै च लैता। रुबानी थमां इक पस्तौल, इक मैगजीन ते किश राउंद बरामद कीते गे न, जिसलै के गिरफ्तार कीते गेदे द'ऊं होरनें जनें थमां इक हत्थगोला ते किश राउंद बरामद होए न। एआरआई ते सिखलाई सरबंधी मैह्कमे दिएं कमिशनर सैक्रेटरी यशा मुदगल होरें कल जम्मू आह्ले सिविल सैक्रेटरेट च इक बैठक लाइयै मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता। इस मौके मैह्कमे दे कम्मकाज ते ओह्दी कारकर्दगी च सुधार बारै बी खास तौरा पर चर्चा कीती गेई। बैठक दरान कमिशनर सैक्रेटरी होरें मैह्कमे कन्नै सरबंधत म्हत्तवपूर्ण पैह्लुएं बक्खी गौर कीते जाने दी जरूरतै पर जोर पाया तां जे एह्दे कम्मकाज च होर बेह्तरी आंदी जाई सकै। उ'नें सभनें मैह्कमें दे सेवा भर्थी नियमें च नमीं जानकारियां जोड़ने दी जरूरतै पर बी जोर पाया। एह्दे अलावा कमिशनर सैक्रेटरी होरें बेल्ले-बेल्ले सिर प्रशासनिक निरीक्षण आह्ली कार्रवाई तोड़ चाढ़ने लेई आखेआ ते अधिकारिएं गी निर्देश दित्ते जे ओह् इस सरबंधै च तुरत गैंईं पुट्टन। मुदगल होरें सरकारी प्रैसें गी व्यावसायिक तौरा पर तगड़ा बनाने दे बी निर्देश जारी कीते। उ'नें सभनें अधिकारिएं गी आखेआ जे ओह् पूरी निश्ठा कन्नै अपनी जिम्मेदारिएं गी निभान तां जे लोकें गी बेहतरीन सेवां उपलब्ध करोआना यकीनी बनाया जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै पवन वर्मा। अज्ज बडलै भगवती नगर यात्री निवास जम्मू थमां श्री अमरनाथ जी यात्रा दा पंजमां जत्था, जेह्दे च 3111 यात्रु शामल हे, 124 गड्डियें राहें कड़ी सुरक्षा इंतजाम दे बिच रवाना कीता गेआ। साढ़े जिला संवाददाता मूजब इस जत्थे च 2303 मर्द, 750 महिलाएं, 11 बच्चे ते 47 साधु शामल न। एह्दे चा 2154 यात्रु नूनवान पैहलगाम आह्ले रस्ते गे ते 954 यात्रुएं बालटाल आह्ला निक्का रस्ता चुनेआ। श्री अमरनाथ जी यात्रा पर आने वाले श्रद्धालुओं के उत्साह में कोई कमी नजर नहीं आ रही है और वो प्रशासन की तरफ से किए गए इंतजामात पर काफी खुश दिखाई दे रहे हैं। आकाशवाणी के साथ बात करते हुए श्रद्धालु ने कहा कि हर एक यात्री निवास कैंप में सफाई का खास ख्याल रखा गया है। श्रद्धालुओं की सहूलियत के लिए मीर बाजार और काजीगुंड के यात्री निवास कैंपों में 300 मोबाइल शौचालय और 280 वॉशरूम बनाए गए हैं। 1 जुलाई बालतल और पहलगाम से यात्रा शुरू की गई थी और 26 दिनों की यात्रा के दौरान 3,60,000 श्रद्धालुओं ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए, जो कि पिछले सालों के मुकाबले में सबसे ज्यादा है। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल आवास ते शैह्री विकास मैह्कमे दे अफसरें उप्पर जोर पाया ते ओह् शैह्री दी जनसंख्या गी जरूरतें गी पूरा करने आह्ली व्यापक नीतियां बनान। डाक्टर मेहता होरें एह् गल्ल इस बैठक मैह्कमे दी योजनाएं दा जायजा लैंदे होई आखी। उ'नें प्रधानमंत्री आवास योजना अर्बन दे तैह्त शैह्री गरीबें दी जरूरतें गी पूरा करने ताईं आखेआ। अमृत 2.0 दे बारे च दसदे होई उ'नें आखेआ जे एमएचयूए दी अपैक्स कमेटी ने यूटी वाटर एक्शन प्लान गी मंजूरी दित्ती ऐ, जेह्दे च 1665.10 करोड़ दी 153 परियोजनाएं शामिल न। बैठक च उ'नें एह् बी दस्सेआ जे पीएम आवास योजना अर्बन मिशन दी समें सीमा बधाइयै 31 दिसंबर 2024 करी ओड़ी ऐ। पिछले इक ब'रे शा चला'रदे आजादी दे अमृत महोत्सव दे खीरी भव्य समारोह गी मनाने आस्तै मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल श्रीनगर च माई जीओवी पोर्टल उप्पर केईं प्रतियोगिताएं दी शुरुआत कीती, जेह्ड़ी गी सूचना ते जनसंपर्क मैह्कमे आसेआ आयोजित कीती गेइयां न। इ'नें प्रतियोगिताएं च राश्ट्री गान गाना, तिरंगे कन्नै सैल्फी, अपने मनपसंद स्वतंत्रता सेनानी दी ड्राइंग बनाना, भारत दी स्वतंत्रता दे 100 ब'रे उप्पर निबंध लेखन ते बदलोंदा जम्मू कश्मीर उप्पर फोटोग्राफी ते वीडियोग्राफी शामिल ऐ। इस दौरान मुक्ख सचिव होरें मैह्कमे दे लोगो दा बी उद्घाटन कीता, जेह्ड़ा मैह्कमे दे विजन ते वैल्यू गी दर्शाग। उ'नें आखेआ जे एह् प्रतियोगिताएं इक शानदार तरीका ऐ लोकें गी आजादी दे अमृत महोत्सव कन्नै जोड़ने दा ते देशभक्तें दे बलिदान गी चेता करने दा। मुक्ख सचिव होरें अफसरें गी आखेआ जे इस प्रतियोगिता च हत्थै च दीया लेइयै सैल्फी ते पंचायतें च मिट्टी यात्रा गी शामल करन, जेह्ड़ा कि मेरी माटी मेरा देश दी थीम दा मुक्ख उद्देश्य ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। गृहमंत्री अमित शाह होर अज्ज नमीं दिल्ली च आजादी का अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौर उप्पर मेरा गांव मेरी धरोहर नांऽ दी अनोखी पैह्लकदमी गी शुरू करोआङन। आजादी का अमृत महोत्सव दे समापन दे तौर पर सरकार आसेआ मेरी माटी मेरा देश नांऽ दे कार्यक्रम दा आयोजन मुल्ख भरै च औंदी 9 अगस्त शा लेइयै 15 अगस्त तगर करोआया जाग। जम्मू दे भगवती नगर आधार शिविर थमां 3111 अमरनाथ श्रद्धालुएं दा जत्था अज्ज बडलै कश्मीर घाटी लेई रवाना होआ। कल संञा तगर 3,60,000 थमां मते श्रद्धालुएं अमरनाथें दी गुफा च शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करी लैते दे हे। ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें शैह्रें च रौह्ने आह्ले लोकें दिएं आवास सरबंधी जरूरतें गी पूरा कीते जाने दी हिमायत कीती ऐ। जम्मू कश्मीर दे 78 शैह्री मुकामी निकाएं लेई भारत सरकारै अमृत 2.0 तैह्त पानी सरबंधी कार्य योजना मंजूर कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।